राम राम सा, सभी भाईजनों ने राम राम। KRP Marwari Bamni चैनल पर सब जनों को राम राम सा। मैं आज आपने एक सुनावां बढ़िया ज्ञान री बात, ध्यान लगा सुनजो। और आप चैनल पर पहली बार जुड़ियोड़ा हो तो घंटी वालो बटन जरूर दबाईजो। तो एक राजा री बात है, बात बहुत ज्ञान री है। राजा भी बड़ा ज्ञानी, गुणवान, धर्मात्मा राजा। राजा कह्यो के हक रो कमाणो न हक रो खाणो न हक में रहणो। राजा बूढ़ा हो गया, राजा रे चार कंवर हा। चार कंवरों ने परणायोड़ा पोंतायोड़ा, हैंग रड़ी रेट, राम जी री कृपा अच्छी। और राजा काफी बूढ़ा होयोड़ा जणो आपरे बच्चों ने हेलो करन कह्यो, चार ही कंवरों ने, के भेळा होया, सभा कीनी जणो कह्यो के हक री कमाजो न हक री खाजो भाई, अनीति किणी करजो मती और हक में रहजो। आप आपरे चार ही कंवरों ने यो शिक्षा दीनी। 4 महीना होया ऊपर राजा जाता रिया। राजा गया जणो वणों रे 12 दिन किया, काज हुया, पूरो होयो। वणों रे घर में यो लक्ष्मी जी री कमी आवण ढूकी। कमी आवण ढूकी, आवते आवते 4 महीना, 12 महीना निकलिया। चार ही कंवरों ने ठा पड़ियो के हमने घर में आवक कम होगी है, हमने दोरो धके। आपे हालों कठई देसावर में मजूरी करने। अठे तो गांव में तो कानो तो अपने गांव रा मनख कही के राजा रा कंवर न अठे फिरे, यो कीकर हो गयो। जणो चार ही भाइयों आपस में यो बातचीत करन मोटोड़े भाई कह्यो के भाइयों, आपे देसावर में हालों परा, अठे तो हमने मजूरी करने वालो बैठे कोनी, अपन गांव रा मनख मोसा बोली, हकरो नी लागे जको बारे हालों परा। वा घरे रोणियों ने भळावण बीजी दीनी री, भळावण देन चार ही भाई आपस में भेळा होया, रवाना हो गया। रवाना होया, बुआ गया, बुआ गया, पाळा ही हालता सा, कलयुग लागते री बात है, काफी साल हो गया। धके गया ने एक शाम रे टाइम हुई ने एक लुगाई रो घर आयो, जको मोटोड़े भाई कह्यो के अठे तो रात रा आवण वालो बैठे कोनी, जीसा रे कह्योड़ो है राजा रे, हक रो कमावणो न हक री नौकरी करणी, मीसरी आंखों री लुगाई वे, उणने कने एकला उणो संग नी करणो, उणो धर्मेलो नी करणो। आपणे तो पिताजी रे कहणे माथे हालों, अठे रात रहण बैठे कोनी। जणो नैनके भाई कह्यो, आपणे तो रात रहणो है, कठे भी रह जाओ, हमने काऊं करणो? हमें कलयुग रो पोरो है, कठे है हक री कमायो न हक रा रहणा है कोनी। भाई साहब थे रात पड़ गई, काया हो गया हो, अठे रुक जाओ। तो ही मोटोड़े भाई विचार कियो, वा भाई रुक जाओ, चलो आज की रात। उण जगह पे रात रुक गया चार ही भाई। रात रुक्या, उण अच्छी सेवा कीनी, उन्होंने खाना पानी खिलाया। वा रात उठे आप उतारिया, वाड़ा दिन हो गयो, वे तो रवाना हुआ। रवाना हुआ जणो बण लुगाई कोई कीनो के उण तीन ही भाया ने कियो डोरा बांधणा हरू कीना, तीनों ने धर्म भाई बना दिया। तीनों ने धर्म भाई बनाया, जण मोटोड़े ने कहे, ले भाई, थे ही बंधाओ। जण मोटोड़ो कहे, ना, हूँ तो आप हूँ धर्मेलो नी कराऊँ। तो के भाइयों कह्यो के थे कराओ क्यों कोनी, पर अच्छी सेवा कीनी, चाकरी कीनी, म्हे तीनों ही धर्म बहन बना दी, थे क्यों नी बनाओ? तो के ना, म्हारे धर्म बहन बनावण वालो बैठे कोनी। ठीक है भाई। वो उठूं रवाना होया, चार ही भाई जको धके गया। एक धके राजा रे गांव रे मो नगारो पीटे के भाई हक री नौकरी करनी वे तो हमने अठे राजा रे दरबार में लाग सको। जणो मोटोड़े कह्यो, भाई म्हारे हक री नौकरी करनी। जणो उण नैनके भाइयों कह्यो के कठे आज भाई सा हक री नौकरी रा जमाना रिया है, थे हमें कठे हक री नौकरी कमाओ? तो के ना, म्हारे पिताजी रे केवड़ो है, हक री नौकरी कमावणी, वसन झूठो नी जाए, अड़प नी जाए, हूँ तो अठे हक री नौकरी अठे ही करूँ। तो के ठीक है। जणो मोटोड़ा तो भाई उठे हकरी नौकरी रो कयो, उण राजा रे उठे राज दरबार में गया परा। और राज दरबार में गया जणो आप राजा ने ऑर्डर दे दियो कि भाई ये हकरी नौकरी करणी चावे, हकरी कमाई करणी है, अठे लागने आया ने लगा दो। जणो मोटोड़ा भाई उठे लाग गया, वे नैनकिया उठूं धके गया परा, रवाना होया जको। उण धके गांव में कठी देसावर में जान वो मेहनत करी, नौकरी कीनी। वे तो नौकरी तीन भाई तो भेळा करे बारे दूजे गांव में, मोटोड़ा भाई उण गांव में नौकरी लाग गया। लाग गया, नौकरी करते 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 12 महीना वांने हो गया। 12 महीनों वे नैनकिया तीन ही भाई उठे धके गांव में पाछा आया, मजूरी करन, मेहनत करन। कोई गाड़ी लीनी, घोड़ा गाड़ी, मेहनत करी, मजूरी कीनी, बळद गाड़ा हालता पहला, बळद गाड़ी लेन आया। बळद गाड़ी लेवड़ी ने आया, जो आवता आवता मोटोड़ो भाई लकड़े हकरी नौकरी राजा रे लागोड़ा उण जगह आया। मोटोड़ो भाई बैठा रोटी जीम्या, रोटी जीम्या जणो वो नैनकिया आया देख्या, आओ भाई आया, थे भाई आया हो? के हाँ म्हे भाई आया हो। तो के आओ रा थे खाणो जीमो, मैं हमार जीमियो ना, रोटी थे जीमो परी। तो के ना थे जीमो, अरे मैं तो हमें जीमी है ना, थे जीमो परी। तो वे मोटोड़े भाई आपरी जीमणी ही रोटी, पण वो नैनकिया भाई आया जण भाइयों ने दे दी। तो वे भाई नैनकिया तीन ही भाई वे जीमिया, आप भूखा ही रह गया। तो तीन ही भाई जीमिया के म्हे हमें कमान आया, म्हे जाऊँ भाई साहब घरे, आप पधारो। जणो भाई साहब कयो, हूँ म्हारे राजा ने पूछूं, राजा ऑर्डर दे तो हालूं, नी तो ठीक है। राजा ने पूछने गया, राजा साहब, म्हारा भाई कमान देसावरूं आया रा, आपरो ऑर्डर वे तो हूँ ही म्हारे भेळो घरे जाऊँ, टाबर बाट जोवे। तो के ना, थारे आज छुट्टी नी है। और छुट्टी रो कह दे तो हकरी नौकरी 12 महीना कमावेड़ी जाती रे, उण हुकुम में हालणो पड़े। जणो वो मोटोड़ो भाई गयो और नैनकियों ने कहे, ना भाई, म्हारे तो राजा रो ऑर्डर नी है, हूँ हालूँ कोनी, थे जा सको। तो कहे ठीक है। जणो राजा वणो रे मोटोड़े भाई रे जठे नौकरी करे वणो रे राजा आपरे दरबार में ऑर्डर दियो, जाओ, एक गो लेन आओ और गो ने फाड़न मों चार हीरा घालन गो रे हेवा ले परी, बा गो रे भाई साहब ने दे दो, जको वे भाई घरे लेन जाता री टाबरों दे और संभाल में। वा राजा रो हुकुम हो, वणो रे राजा रे बादशाह रे दरबार में हा वे नौकरी वाला ने भेजिया, जको बा गो लान मों हीरा घालन हीड़ पैक करन जकी मोटोड़े भाई साहब रे नैनकिया भाई आ वणो दे दी। के जाओ, आ थारे भाई ने दो री, घरे लेन जाता रे थारे टाबरों ने दे दे। वाह भाई, मोटोड़े भाई साहब वो ने दीनी, वो बळद गाड़ी रे धके लटका दी। लटका वे तो तीन भाई रवाना हो गया। रवाना होया, उठूं आया, बुआ आया, बुआ आया। बण हागी धर्म बहन बणान गया, वे ते उन्हें उठे आया, रात रिया। बण अच्छी सेवा साकरी कीनी, खाणा पाणी खिलाया। उण रात रिया, दिन उगो न उठ रवाना होया जको वे तो आपरे बुआ गया, घर गया परा। दूजोड़े दिन शाम रो पुगीन घर गया। घर गया, कमान गियोड़ा भाई 12 महीने वणो रे टाबर हमें आया। आया न मोटोड़े भाई साहब रे रोणी कह्यो के थे तीन भाई आया, थारे भाई मोटोड़ा कटे? तो के मोटोड़ा तो उठे हकरी कमाई करे, आ मोटोड़ो भाइयों गो दीनी है, म्हे आ लटकायोड़ी गाड़ी धके, आ थारे भाई साहब गो पुगाई है, म्हारे भाई साहब। वाह भाई, मोटोड़ी राणी कह्यो, समझदार ही क्यों, राजा री राणी तो समझदार ही वे सा। जणो वो ने पुगावतो लाज नी आई, तो अपन केड़ी लाज आई है। वा गो ले परी, खोलन, हिलोम करन, नाक नमन करन, मंदिर में ले जान मेल दी। ठीक है, मंदिर में ले जान मेल दी। 4 महीना, 6 महीना होया, उण मोटोड़े भाई रे घरे यो राशन पाणी लावण वास्ते, सामग्री लावण वास्ते पैसा को हा नी जणो उन्हें नैने कंवर कह्यो के माताजी, आज मने भूख लागी है, खाणो खिलाओ। तो आज खाणो लावण वास्ते आपा कने व्यवस्था नी है। आपे हालो मंदिर में गो थारे पिताजी पुगाई, वने आज चीरो और वा गो खा लो। जणो राजा री राणी सा, राणी जान गो ने तलवार लेन गया, गो ने चीरी, चीरी ने के मों 1.25 लाख रा हीरा निकलिया। जणो राणी सा विचार कीनो, एक हीरो दियो बारे, गो ले जान मों मेल दी। एक हीरो ले जान लियो बारे, ले जान उणों रे, तो पारकू ही हा सा। क्योंकि राजा रा रोणियों हीरो रा पारकू है, राजा भी पारकू है। एक हीरो ले जान बारे दियो, उणों आप राशन पाणी लायो और उणों रे घर रे होमे कोई चौधरी रहो, बहुत प्रेमी राजा रे भावी आला, वणों ने बुलाया रोणी सा, बुलान कह्यो, म्हारे अठे मालियो बनानो, महल बनानो है, आप काम हरू कराओ। राजा नौकरी करने गियोड़ा है और म्हारे महल बननो चाहिए। ठीक है सा, वण चौधरी साहब कह्यो बना दो। तो हुआ, रोणी साहब उणों ने सामग्री लावणो ऑर्डर दे दियो और उण चौधरी महल बनावणो ऑर्डर दे दियो। 4 महीना लगा जेड़े महल 400 महीनों खड़ो हो गयो। और वे तो नैनके भाई नौकरी करने वे 400 दिन दाद कर रिया, पासा गया परा, पासा गया जणो भळे ही उण हगई घरे, विस में रस्ते में घर आयो, धर्म बेन उठे रात रिया, रात रिया उण अच्छी सेवा साकरी कीनी, भळे गया परा उण हगे ठोड़। 12 महीना वो भळे बठे नौकरी करी, 12 महीना नौकरी करन वे पासा आया। उण हगई गांव रे मों जठे मोटोड़ा भाई साहब रहा उठे आया के आपे 12 महीना पहला नौकरी करन आया, हमें 12 महीना अपन भळे हो गया, 2 साल हो गई, हमें तो मोटोड़ा भाई जी हालो आपे जो हमें घरे हाली तो कौन। तो वे गया भाई साहब कने आया, भाई साहब बैठा हगई टाइम हुई रोटी जीम्या। भाई जी ने कह्यो, मैं आया रे भाई साहब, आयो मजरो सा। ओ थे आया रे भाइयों, ठीक है, तो आ थोरे वास्ते रोटी तैयार है, आओ जीमो सा। तो के मैं तो हमें जीमो न आया हूँ, तावड़ो घणो है, थे जीमो परी। भाई साहब कहे, ना, थे म्हारा नैना भाई हो, मैं तो हमें जीमी है, थे बैती होण बारू आयोड़ा हो, जीमो सा। हुआ भाई, बे आपरी रोटी आयोड़ी जकी रोटी तीनी भाइयों ने दे दी। और वे तीनी भाई रोटी जीमिया रा, जीमन बैठा। तो के भाई साहब, हमें आप घरे पधारो, 2 साल होण ढूका थोने, मैं तो दूजी बार जाऊँ। तो के म्हारे राजा ने पूछूं, ऑर्डर वही राजा रो तो हालो। वाह, गया न घरे जान, राजा रे दरबार में जान राजा ने कह्यो, म्हारा भाई देसावरों आया रा पासा, मने भी हालवा रो के आपरो ऑर्डर वे तो। राजा साहब कह्यो, हाँ सा, 2 साल हो गया, थे जा सको घरे, छुट्टी है थोने। वाह, कंवर सा ई देखियो कि राजा ऑर्डर तो अपन दे दियो, 2 साल होया है, अपन ने कहीं बात सी थी वेरी नहीं करी, ने आखिरी नौकरी रो केवड़ो, मोंगो तो ही मोला, मोंगो तो 2 साल नौकरी कुड़ी अड़प जाए। ठीक है, चलो, राजा अपन ऑर्डर दियो जो सही। वाह, राजा ऑर्डर दे परोन आपरे जका हाली बात दिया, उन्हें कह्यो, जाओ आप चार बाटिया गमो रा कर और मो एक एक हीरो गाल दो चारियों में ही और हेकन दियाओ। वाह, बने ऑर्डर हुयो राजा रो, वे गया चार बाटिया हेकन मो एक एक हीरो गालन लान, वण राजा ने घरे मेलना वने लान दियो। लो सा आपरे भातो बीच में रस्ते में जीमण वास्ते और आपरे आज राजा घरे जावण रो ऑर्डर दियो है। ठीक है, बारने बे चार ही बाटिया दिया, वे तो चार बाटिया लेन और भेळा तीन ही भाई ने, भाइयों कन तो गाड़ियों ही ने वे पाळा। क्यों वणों ने तो बीजो कहीं दियो ही नहीं है, वे बाटिया दीना न के तो वणों रे हकरी कमाई किनोड़ी, कहणो तो वणों रे हारे नहीं। वाह, वे विचार करता करता रवाना हो गया। रवाना होया, वे गाड़ी तीन ही भाई तो वे तो भाई धके निकल गया, ने लारे रह गया। लारे रिया जणो, बुआ गया, बुआ गया, बुआ गया। वे तो तीन ही भाई उण हगी धर्म बहन रे उठ गया। धर्म बहन रे उठे वे तो पूग गया, दिन थको बठ जान विश्राम करने वास्ते वो बैठा। वे तो भाई साहब मोटोड़ा तो लार रिया, लार रिया न इसमें कटी पानी री सुविधा आई, उठे वे ही हेठा बह गया। बैठे बैठे विचार कियो मन में के हमें भाई तो हमने भेला आया, पर मोरे कन गाड़ियों ही धक गया, पर पे तो मैं एकला हूँ लार रह गया। भूख लागी है, जो अपन राजा बाटिया दिया, वे बाटियों पे भोजन तो जीमो परो। ये थैली काढ़ी बारे, एक बाटियो बारे काढ़ियो, तोड़ियो, के मूं बाटिये रे मूं हीरो निकलियो। जणो मन में विचार कियो कि हकरी तो हकरी वे भाई, कमाई तो हकरी है, अपन ने हाथ में तो नहीं दिया, पण बाटियो में हीरा घाल दिया। वो बाटियो जीमियो, दूजड़ो बाटियो तोड़ियो, के मो भले हीरो निकलियो। जणो वणों ने विश्वास आयो कि वास्तव में अपन ने हाथ में तो नहीं दिया, पण अपन नौकरी री कमाई तो अपन राजा दी जके में कोई फर्क नहीं है। वे ही बड़ा खुशी होया। राजा रा कमरा हीरो रा तो पारकू हुआ। देखियो ने हीरो हवा हवा करोड़ रो। वाह, वो हीरा निकलिया बारे, देखिया न आप उठूं होया रवाने। कटे मोटो गांव घेर देखने वास्ते फिरे, घोड़ो खरीदनो, राजा री पाक लावणी और राजा रा शस्त्र लावणा, पसे हमने उन भाइयों भेळा घरे जाऊं। ठीक है, बठूं वे तो आपरे फिरिया उठे घोड़ो खरीदियो, राजा री पाग खरीदी, आपरे तलवार खरीदी, राजा री पाग पहरी है और ऊपर साफो लगायो है। साफो लगा न उठूं घोड़े चढ़न रवाना होया। वो आया, आगे ही उण गांव रे मों जठे बा मीसरी आंखों री लुगाई रे उठे वे भाई, तीन ही भाई धर्म बहन बणे उठी रात रिया। उण धर्म बहन ने मन रे मों एड़ो लालच वापरियो के म्हारा तीन ही भाई कमान आयोड़ा है और अणो कने धन है। धन रे लालच रे मों उण आपरे बच्चे ने मार और ढोणी बारे पाए खाडो खोद खाडे में बार दियो। बार में गी राजा ने पुकार करने वास्ते, उणी गांव रे राजा ने जान नगारो पिटायो, राजा साहब, म्हारे घरे तीन वेती होण आया है, म्हारे सोरे ने मार दियो। आपरो हुक्म वेणो सीजे, वणो ने सजा मिलनी सीजे। वाह भाई, राजा ने ऑर्डर हो, सिपाहियों ने भेज्या, जाओ, इने घरे कुण रात रियो, वणे बुलान लाओ। और इने सोरे ने खत्म कर दियो, उणी पुकार हुणनी पड़े। आ लुगाई में ना के भाई आकड़ जाए। राजा उठूं भेजिया आपरे सिपाहियों ने, गया लाओ उणो तीनों ने। के तीन ही आदमी है, थे लड़के ने खत्म कर दियो साहब? राजा पूछियो। के साहब, मैं तो नी मारियो। अने फांसी री सजा देजो तीनों ने। ए होंकरे कोनी। जणो जेड़े वे ही राजा घोड़े चढ़ियोड़ा ने आए पुगा। आए पुगा ने राजा ने देखिया ने वे ही जणो राजा ने ठा पड़ियो के है तो कोई राजा। तो के राजा साहब, आप अठे? तो के मैं ही वेती होणो आया रे वेता करता। राजा ने राजा रो पहरवास देखियो, राजा री पाग पहरोड़ी देखी, राजा रे जोड़े कुर्सी लगाई, कुर्सी माथे बैठाया। जण राजा पूछियो कि आप अठे ने भेळा क्यों किया? तो के अठे भेळा अण गांव रे मोय तीन भाई आया, अणो एक सोरे ने मार दियो, इण वास्ते ओरी पुकार सुणनी वास्ते ओने बुलाया और ओनोरी फांसी री सजा है। तो के ठहरो, फांसी री सजा तो दो, पण कोई आंखे देखियोड़ी है कूड़ी वा, अने कहणे हुई ओने सजा दो? तो के आंखे तो नी देखी, आ लुगाई है, पुकार लेन आई है और अण वास्ते ओने फांसी री सजा देणी है। तो के पहला जाओ उणने देखो, कठे ही देखियोड़ी भी झूठी घणी हुवे। पूछो उण लुगाई ने, सोरे ने किण मारियो है? राजा रे कहणे हूँ राजा ने रुकणो पड़ियो, क्योंकि आपस में हमें हमें राजा मिलिया जणो राजा री बात राजा ने माननी पड़ी। बारू आयोड़ी है राजा री बात, वणो राजा मोनी और वण फांसी ने ऑर्डर ने रोक दियो। तो के जाओ उण लुगाई ने पूछो कि सोरे ने किण मारियो है। लुगाई रे दो ठोक्या हलड़, चार ठोक्या, लुगाई होंकर गई के सोरे ने तो मैं आप मारियो है। तो थू अने मरावण की कराई? कि मने अणो रे कने धन माया हो, देश और कमान आयोड़ा लालच हो, इण कारण मैं आप मार दियो। राजा साहब कहे, इने सजा देणी चाहिए, बड़ो मन कोने मरा देता वेती। जणो बो भायां तो उण राजा रे पाग पहरियोड़ी देख, मोटोड़े भाई ने वो ओळख्यो नी। और उणने कहे, जाओ थे अठूं, थारो रस्तो पकड़ो। वाह भाई, वे तो तीन ही भाई रवाना होया उठूं, आपरे गाडा लीवड़ा हा जो ही लेन घरे आया रा। और मोटोड़े भाई उठूं रवाना होया, उणो कने घोड़ो आपरे चढ़ने, घोड़े माथे चढ़न आया। भाई हूँ पहला घरे आया रा, घरे आया, आपरे मालियो बणियोड़ो देखियो कि महल कटू बणा दियो। हूँ तो 2 साल होया है, राणी महल कटू खड़ो कर दियो। राजा रो गुस्सो आयो, राजा ने गुस्सो आयो, बुलाई राणी ने, राणी ओ कोई काम कर दियो भाई, थे महल कटू बणा दियो, थे एड़ो काम कटू कर दियो? तो के आपरे बेली चौधरी साहब ने हेलो करो। बुलाया चौधरी साहब, हमें ही रहता, बहुत बड़ा प्रेमी हा। बुलाया, चौधरी साहब आया, आओ राजा आओ, मजरो सा कीना, बिराजो। आप घणा दिन आया हो, 2 साल हो गया आपने। राजा साहब कहो कि हूँ तो 2 साल हूँ आयो, पण मारे राणी ओ कहूँ काम कर दियो है। तो राणी कहूँ कीनो? तलवार काढ़ी बाजा राजा बारे, ये मुआ महलियो कटू बणा दियो, हूँ तो घरे राशन सामग्री लावण वास्ते पैसा कोनी, महलियो बणा दियो। ने चौधरी साहब कहो, राजा साहब, इतना गुस्से मान मती आओ, तलवार काढ़ने री जरूरत नी है। जका बाटियों में हीरा घालिया नी, वे गो में परा घाले। ओ जण राजा ने विचार आयो के ओ गो दीनी मारे, हूँ नौकरी करे उण राजा, जणो राणी महलियो बणायो है। जणो कहो कि हकरी कमाई बाप रे, उण जी सारे कहोड़ो राजा साहब रे, उण मोटड़े भाई बात मोनी, और मोटड़े ने वास्तव में ठा पड़ियो कि हकरी नौकरी तो बहुत बढ़िया है, और हक री कमावणो, हक रो खाणो, हक रो ही रहणो। और उणोने बा बात ये लागी, तो वे 2 साल रिया, तो 2 साल री पगार उणोरे हाथ में नी दीनी, पण उणोरे हक री कमाई कियोड़ी जण उणोने अलग तरीके में वोने दे दी। और वे नैनकिया भाई 2 साल नौकरी कीनी तो वोरी नौकरी वाली री आशा हक री कमावणी, हक रो खाणो, हक रो रहवणो। आपने बात अच्छी लागे तो आप कमेंट बॉक्स में जरूर लिखजो और घंटी वालो बटन जरूर दबावजो। आप नयो वीडियो हाथे और मिलोला। जय महादेव जी री, राम राम सा सभी भाईजनों ने।